अरे का होगे काकी, भारी अर्जेंट में बुलाए हस, का बात हे? चल तो रे दाऊ, ये खाता ल चेक करा के आबो, महतारी बंदन पैसा आथे कि नहीं ही, तोर कका कहीं नहीं बताए। ले, ले चल जल्दी आबो, चल, चल, चल। ए भैया, चेक कर तो, मोर महतारी बंदना वाला पैसा आथे कि नहीं तेन ला। एमे 1000 रुपया हर महीना आथे, 5500 रुपया करके निकाल डालथे जी। ए दादा, मोर खाता हैक होगे का धुनेस? नहीं वो। मोर पैसा ला कोन रोगहा निकालत हे त गा? मैं जानत हूँ कोन रोगहा निकालत तेन ला। चल, बता दे। महतारी वाला पैसा आगे हे तइसे लगथे। जा तैं गाड़ी निकालबे, मैं एटीएम ले लेके आ जाहूँ। दुनिया के मनखे मन ल चोदू बना। डौकी के पैसा चोराथे। बढ़िया चलही ना फर्राटा? फर्राटा? अरे सर्राटा चलही कका, ओहो, अइसे चलही तोर घर के कथरी चद्दर ओढ़ना फोड़ना, घर के छानही ओदर जाही, जाने? चेक करा। हाँ, बिल्कुल, चल। दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे। अरे आना, ई मेर मार लेथन ना, जल्दी आ। अरे मेर कहाँ बनही? अउ कहाँ जाबो यार ओती? हाँ, रुक आत हूँ। आया। ले जल्दी बना, माँ कसम घर में काम धंधा छोड़ के आया हूँ। আমি পারি না, আর পারি না। আমি কেন মরি না। वाह, वाह यार, का चाय बनाथस यार, मजा आ जाथे। अरे एक बार चाय पीथँव तो ना, तो मोर मन मुग्ध हो जाथे यार, कसम से। अरे धन्यवाद काका। सब्बो टेंशन ले मैं बाहिर हो जाथँव यार, का मिलाथस यार ये? अरे काका, माँ कसम माफ करबे, ये एकदम गुप्त बात हे, आज तक कोनो नहीं बताओं। एला बता दूँ तो मोर धंधा बैठ जाही निपोर। आ तो गो। ले मैं एक कन किचन ले बुलात मोला, मैं आत हूँ, ठीक हे? हव, हव। का होगे? गोबर के छह ढक्कन डाले हँव, अउ डाल दँव का? चुप हे, जादा डालबे जनता मन जान डरही, हगत ले मारही तहन। अतने ल पैक करो, केटली म दे मोला जल्दी। हाँ, हाँ। चाय में दारू मिलाथस सारा। ए टेलर, ये कपड़ा ल जल्दी सिल दे तो, मोर नाती के बराती जाना हे एक आध घंटा में। अरे नहीं, अभी बहुत काम हे मोर पास। देखत हस, अतना कन कपड़ा, बाद में आबे। तो सिल दे ना, 100-50 एक्स्ट्रा ले लेबे यार। अरे दे, जल्दी दे। ए काका, अरे आ जी, सिला गे। सिला गे? एले पहिन के देख अउ बता कइसे फिटिंग। अरे कनिहा के जात ले पहिन। अब दिखेस ना हीरो। टाइट फिटिंग ठीक हे काका? थोड़ा ढीला नहीं होगे? तो तहीं तो कहे रहे जी खुल्ला खुल्ला रखे बर। एके दारी साया ला पहिरा देबे निपोर। वाह, का बात हे धनेश भाई, फल दुकान रख डारे जी। अरे काका, बस सब ऊपर वाले के देन हे। केला कैसे लगाए भैया? हाँ भैया, वो केला 60 रुपया दर्जन। और सेवफल? वो 80 रुपया किलो। और जाम हा? वो भैया 40 रुपया किलो। भैया टॉप क्वालिटी के भैया, एकदम मस्त, मतलब मजा आ जी खाबे त, पता हे, दिल खुश हो जी तो। बहुत महंगा लगा जी। चल ठीक हे। हाँ, ले भैया, जय राम जी, निकलत हे। ए काका रुक, रुक तो। का धरे हस? चोरी कर। जय हो महाकाल। ए, जय हो गौतमी, जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, जय गंगा। ए, पोखा पोखा शरीर ल तोर, कोनो नइ हो काली, आधा सेमी खाय बर चोर, जय गंगा। देवा ओ माई, कोनो नइ हो काली। अरे नीचे तो देख। कहाँ हे गुड्डू तोर दाई ददा चोई? सब्बो झन तो खेत गे। अरे देख बेटा, भगवान के नाम में कुछ मांगे बर आन, मना झन करबे। दू मुट्ठी चाउर दे दे, हमर गरीब के पेट भर जाही बेटा। सदा सुखी रहिबे, बड़े बाढ़बे, तोर घर में समृद्धि आही। रुक, मैं आवत हूँ। कोन मचनी कका सुनना पड़े। डोकरी ढाकरा मन तक नहीं है घर में। लेना, लेना। दे दे, दे दे। सही में घर में कोनो नहीं है बेटा? अच्छा। अम्मा। काका, चला जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। तुमन कैसे? भगवान के नाम में कुछ मांगे बर गे रहेन बेटा, बच्चा एक मुट्ठी चावल दिस, हमन कहेन खुश रहा, पूरा परिवार में समृद्धि आही। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। लइका गोड़ कैसे दिखत हे? अब बोल। मारब ना, एक के फट में लगवा लहू के। अउ कहीं हे काका घूमे के लाइक बंजारी में, शरीर सुंदर घूम डरे। देखवाबे का काका? सही सही बताथे रे। अरे देखवा ले ना यार, वैसे भी तोर हर काम बिगड़तेच हे, का पता सही सही बता दे। चल। ए, हट तो, हट तो। एखा ले देख, एखा ले देख तो बाबा। आहा, अति सुंदर जजमान, बहुत अच्छा भाग्य लेके पैदा हो हस। रुपया पैसा तो बहुत कमावत हस, फेर रुकत नहीं है, कारण आसपास में तो बहुत बैरी दुश्मन हो गए हैं। त एकर हल का है बाबा? एकर मात्र एके हल है, ये रुद्राक्ष, एला लाली धागा में पहिन लेबे, बड़े से बड़े समस्या तोला टच नहीं कर सके, तोला छू के निकल जाही, ये मोर गारंटी है। त कतना होइस बाबा एकर? 500 रुपया। धने। अरे यार, तोर सब समस्या बता दिस बिचारा, ओदे हल तको देवत हे, 500 दे बर नटियावत हे। हट, ए ले बाबा। जा। मोर काम जा। चल। ठग दिस का धनेश? अरे छोड़ ना यार, चल चलबो। अच्छा तो हे, गाड़ी निकाल, कहाँ है? गाड़ी ला ओ पार छोड़े धनेश। जा लेके आबे जा। या काका, हाँ? ये चाबी तो मोर तीर हे निपोर। या फेंक, फेंक। हाँ ले। साला बस ह नहीं दिखत हे। कति हे यार बस, दिमाग खराब होत हे। पावर बैंक रखबे का? नहीं रखों। अरे रख ले भाई, रख ले। 10 पीस कंडेंसर निकाले रहे मैं, हाँ, मात्र एक पीस बचे, बाकी 1500 के हिसाब से मैं बेच दे हूँ। अरे पैसा रही तभे तो रखूँ, नहीं रखना चाह। रख ले भाई, 2 दिन से मैं खाना नहीं खाऊँ, बहुत ज्यादा परेशान हूँ। एक पीस बचे मात्र, तोर लिए विशेष ऑफर है, 1200 में दे दूंगा। भाई पैसा नहीं है मोर तीरन यार, छोड़ हट। के पैसा रखे हैं? 500। कोनो ल झन बताबे, तोला देवत हूँ 500 रुपये में, अउ चुपचाप रख ले, काबर कि मोर घर में बहुत परेशान हो गए हे, मोला परेशान कर दे हे, बार बार फोन करत हे, आज आजा कहिके। का करबे भाई, ओरिजिनल चीज हे, मैं तोला अपन समझ के देवत हूँ। चल, ठीक है। ए दे, सुन्ना म खड़े सारा ही बस्ता है। चल, चल। ऐसे कका बढ़िया सस्ता में पा गए हो निपोर, है ना, ओरिजिनल हरे हो, कैसे मोर 500 में दे दिस यार? वो मजबूरी होही धनेश। अरे छोड़ ना, कखरो लिए मजबूरी, कखरो फायदा बनथे। देख, धर तो यूज तो करना चाहिए, साइड में डाल दे। चल, चल। डिजाइन बाय शाओमी, ओरिजिनल तो हरे यार, ये दे। तो ई सीट हरे कका हमर ना? हाँ, बैठे, बैठे। स्लीपिंग वाला? हाँ, हाँ, बैठ। ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। वही तो भागा। एक ठो मीठा पान दे दो। ए ले जा। अउ जल्दी गाड़ी में बैठाबे सब ले जा। धनेश, अरे अतका सूट बूट लगा के कहाँ जात हस रे? अरे कका, तोला नहीं बताए, मोर बर टूरी देखे जात हे। मोला कहीं कोनो नहीं बताए निपोर, बतातिस तो नहीं जाते। का बिगड़े, जा तैयार हो का बे। अउ कहाँ जा, चलत नहीं, चल रहा हूँ। चल। चल। त लेवा न सगा, बेटी ले एक नजर हमू मन देख लेते, हमर भतीजा के संग म चाय पानी धर के भेज देता। जावा न, कनिक टूरी ल भेज देते हो। त कहाँ जहाँ टूरी ह गली अंगली कर। अरे रोगहा चुगलहा टूरा, तोर कारण पूरा मोहल्ला में बदनाम है भड़वा, तोला तो आज नहीं छोड़ा रे। ए कका। आई सॉरी, बाबू ई मन कोन हरे? इही मन तो तोला देखे बर आहे बेटी। कका बड़ खतरनाक टूरी निपोर, आते साथ हला दी। कका रुक रुक रुक, तैयार रहिबे। एकदम जल्दी करबे। रुक, रुक, रुक। ते चुप तो वो। ए टूरी, रुक, रुक। रोगहा नहीं तो। गाँव खमतराई। हेलो। ए जी, ए ननकी टूरी हमर धनेश भगा के लेगत हवय। का? रुक चोरहा साले, मैं बतात हूँ अभी। अरे, हेलो। अबे तोर बाप से बात करा। अरे बाप नहीं, बेटा से बात कर, बता का होगे? अबे तोर हिम्मत कैसे होइस मोर बेटी ल भगा के? अरे मोर छोड़, तोर कैसे हिम्मत होइस एकर शादी करे के, वो भी मोर से बिना पूछे, आय? एक बार मिल ले सारा, तब बतात हूँ तोला। अरे तैं का मोला बताबे, मैं तोला बताहूँ। सुन, तोर टूरी ल मैं भगा हूँ तोर घर से, अब जाहूँ मैं डोंगरगढ़, बस स्टैंड जाहूँ, बस स्टैंड ले जाहूँ डोंगरगढ़, अउ वहाँ शादी करके आहूँ तोर घर, अउ तोरे आशीर्वाद लूँ, समझ गेस ना? चल रख अभी भैया, बस स्टैंड। त बैठ ना। मैं जाबो डोंगरगढ़। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। ए, बस स्टैंड कतेक दूरिहा होगे साला अभी तक? पापा। माफ कर दे, माफ कर दे, माँ कसम। मारम नहीं। त कका कहाँ हे वो? ए, कोन जानी बाबू कहाँ गे हे त? ओकरे फोन। हाँ कका। धनेश कहाँ? ए दे अपन घर में हँव। अरे का करबे, तोर काकी दूनो बंजारी हरे रे, रस्ता में एकदम मुड़ फूट गे, ओकर अब्बड़ खून निकलत हे, का कर समझ नहीं आते मोला। ए देख ले तोर पत्नी। कुछ समझ नहीं आते धनेश, 200 रुपया डाल तो एकदम अर्जेंट हे। हाँ, ए दे बस। चल। अउ कतक समय लागे धनेश? हाँ कका, बस ये दे घर ले निकल के चॉइस सेंटर जाके डलवात हूँ। एकदम जल्दी कर धनेश, टाइम मत कर, जल्दी डाल तैं। हाँ, बस ये दे पहुँच गए चॉइस सेंटर। एकदम जल्दी कर। दे पहुँच गया, अब डलवात हूँ, बस ये दे। कुदा गे रे। अब वापिस तनी पर वापिस नहीं। देखा ना तोर पति ला। एकदम जल्दी कर। हाँ, ये डल गे, डल गे, डल गे। हाँ जी, मोर माथा फूट गे का? रा न, पैसा ला तो आवन दे। मारब ना, एक के फट में लगवा लहू खेप। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं फिर आ गे हूँ नवा ब्लॉग लेके। तो आप मन ला देखाहूँ हमर घर का साग चुरत हे, का साग बनात हे हमर माँ हा। तो आप मन बने रहो हमर ब्लॉग में, मुस्कान ठाकुर सीजी में। तो चलो देखात हन माँ ला। अउ वो तैं का करत हस? हैं? रांधत हों रे। का हे वो? कुमड़ा। हैं? कुमड़ा कोचई। एक कुमड़ा हे अउ एक का हे एमा? कोचई। कोचई। फिर होने ही होगी। छिलबे। एकदम मस्त दिखत वो। तैं का में डालत हस वो पसिया में? पानी में डाल, पसिया थोड़ी है। हाँ, ठीक, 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 ठीक। तैं कैसे बनाते बता तो। जब भी कुछ कहीं बोलथों तब भी गारी खाथों मैं, तो इसलिए यार हल्ला कान हो गया, माँ कसम, जब भी गारी देता तब भी मैं बाहर सुना गारी। तब तो छिले ला। मोला छिले नहीं आए। अरे, हाथ में धर के छिले नहीं आए। सीन तो नहीं आए वो। अरे आतिस ना। अरे, तो ठीक है। कहाँ तीपे हे वो? इधर तीपे का तो ये बताया, नान चीज बताया। अरे, सही में आए तीपे हे, माँ कसम। तुम बताओ नहीं। एती का बनात हस ओ? त ये एक साथ कुमड़ा काबर नहीं बनात माँ? अरे, कम मिर्चा वाला है, ज्यादा मिर्चा वाला। ऐसे, मतलब वो अलग कंपनी के है नहीं? वो अलग कंपनी के बंदा है। वो अलग कंपनी के बंदा है, वो सीधा। हाँ। अउ हमन अलग कंपनी कन। हमन अलग खाथन, हमन अलग खाथन। तो कौन अलग खाथे बता दे। पापा। अरे, मैं कुछ दूसरा समझ गया था वो। मैं कुछ दूसरा समझ गया था मम्मी। आप एक झन मंदवाते हैं। ऐसे का? रुक तो, वीडियो देखनी त खतरा गाली तो जा वो बेटे। काला देखी हो, खुदे चोर चलानी है। दिखा, बन गे। बस 9 बजे। ले अच्छा, तेरे चालू करते हैं। हाँ, वो मैं, हाँ। मुस्कान ठाकुर सीजी में हमन बजावा संगवारी हो त सपोर्ट अउ मया दुलार बनाए रखू। आप मन भी देखो संगवारी हो, नवा ब्लॉग आने वाला है मुस्कान ठाकुर सीजी में, तो आप मन भी मया दुलार बनाए रखू। ऐसने वीडियो बनाबे तो मजा आथे ना वो। लाइक एंड सब्सक्राइब करबे कहा तो। माँ, एमा सब्सक्राइब करही त नहीं करही हमर चैनल ला? सब्सक्राइब करहू संगवारी हो, छोटी चैनल। अउ कमेंट, लाइक। लाइक करहू, कमेंट करहू। अउ शेयर कर दू अपन अपन संगवारी घर के आदमी करा। अपन अपन घर के आदमी मन तक शेयर कर दू। अउ संगवारी हो, थोड़ा देर बाद अउ बनाबो गा, अभी रुक जतन। अब कट लग गई तो।